ए माँ, के यो तड़कै पहली? तड़कै ही रह रही है, धोळा दोफार हो रहा है। देख बगड़ में सारे में पाणी भर गया, गाल में देख, पाणी ढोऊंगी मैं, खड़ा हो। तो मन्नै खिंडाया है, वो तड़कै पहली हो रही बावली। फिर मन्नै नू कही है, तन्नै खिंडाया है। तड़कै पहले तन्नै बेरा नलके आवै है, ये हौद में नहीं छोड़ दे नलकी नै, तेरा इसा पाड़ूंगी। एतवार एतवार की छुट्टी मिलै है, उस दिन भी कोन्या डटदी तू। छुट्टी? लेफ्टिनेंट लाग रहा तू, कॉलेज में तो जावै है, एक बार पूरे हो जाण दे तेरे ये दिन, हैं, फिर देखूंगी तन्नै मैं, छाती पर रखे तन्नै मेरी। एक बात बताऊं, काम काम करै तो माणस ना थक्या करै, माणस बैठे बैठे भी थक जाया करै। तन्नै बेरा उड़ै कितने काम हो जाए हैं। तू थक जा है, थका तो तन्नै मैं राखी हूँ, सब दिन काम मैं फूकूं हूँ, तू कुछ ना करता, हाथ ला लिया क्या है? हाँ तो क्यों एडमिशन करवाया था फिर कॉलेज में? सारी उम्र ये गोबर भारी करी जाऊं मैं। करै के गा तू, हैं? थोड़ा बहुत तो हाथ बटा दिया करै, हैं? खागा, सो जागा, रख लेगा, ये काम सै तन्नै। तो इतना काम भी कोनी माँ, जितनी तू कणसण लाग रही सै। ए माँ, क्यों तड़कै तड़कै कलह कर राखी तन्नै? तन्नै बेरा ऑफिस में जाएंगे, सारा दिन दिमाग खराब जागा मेरा। माँ, जब सुबेरे पहले लड़ाई का मुंह देख लिया ना, तो जी ना लागता काम में। अर थारा तो रोज का काम हो गया। जब मैं के लड़ाई कर कर राजी हूँ, यो सै लड़ाई की जड़ है, यो करवा रहा, जो कुछ करवा रहा घर में। हाँ, मैं तो सींग मारता हांडूं सबकै। देख लिया भाभी, खामखा बकवास करण लाग रही है माँ तो। तो कम तै कम तू चुप हो जाया कर जब माँ बोलै, आगै ला सींग फंसाणे हैं। शुक्र मनाओ के सींग कोन्या, ना टाइम तै पहले मन्नै मारे पावै यो सींग मार मार के। माँ, म्हारै तो समझ में ना रहा, तू इसनै मारेगी कि यो तन्नै मारेगा, पर नू बेरा है, काल जरूर आणा है इस घर का। सारा रोळा काम का सै भाभी, आराम तै सूत्या था, एक दिन की छुट्टी हो संडे की, आराम नहीं करै माणस। माँ का तो नू है, बस काम में पेल दूं ना, काम में पेल दूं। तो भाई तू भी किमे थोड़ा बहुत करा लिया करै। हाँ, बस मन्नै कही जाओ सारे। एक बात बता दूं, ये 3 महीने रह रहे कॉलेज के, वे पूरे होते ही कितना काम धंधे फूक दिए। मन्नै यो सुहांता नहीं है घर में, खाली पड़्या। ठीक सै माँ, हमनै वार होवै है। चल छाणी, चलांगे। हाँ जाओ भाभी, तम क्यों वार करो? माँ का तो दिमाग खराब हो रहा है। हाँ, माँ का तो दिमाग सही खराब हो रहा है, कर रहा है तू। 24 घंटे तन्नै कर कर के दूं ना, तेरे थोबड़े में टूक ठोकूं मैं। हाँ तो क्यों दिया करै? न्यारा कर दे मन्नै, एकला थापी जाऊंगा टूक, मेरे मेरे तो पो ए लूंगा माँ। आप आप पो के खावै, कदे म्हारे ती भी बणा खवा दिया करै, तेरै बेरा लागै। क्यों खुआ दूं? अरे क्यों खुआ दूं माँ थारे तै? अरे सारा रोळा काम का सै ना माँ, करवा ले काम, कत्ती भी ना करूं। नू नी तड़कै पहली कोई चाय की घूंट दे दे, छोरे तै दो टिकड़े दे दे, चल्या जागा बाहर नै, पर ना। तेरे ती चाय की घूंट दे दूं, बाहर नै जाके के पाटड़े पे खड़ा होगा, तेरै कोई टिक्का करण आवैगा? घर में टिकण तो कोन देंदी तू। हाँ, मैं ना टिकण देती। तेरी जगह एक छोरी पैदा हो जाती ना, ब्याह ठा के अगले घरां कर दूं, अगले गुण गावैं मेरे। हरामजादे, सारा काम मन्नै करणा पड़ेगा, फूकूंगी तन्नै। ये सारा धंधा मेरे जिम्मे लिख राख्या है, फूट रहे सैं मेरे कती, कर कर के ही धंधे नै, देह ही दुखण लागी मेरी तो। क्यां तै ना होवै एक काम भी, काम तो सारा करूं मैं, पर एक काम भूल जा हूं ना, उससे पे इस घर में लठ बाज जा हैं। भाभी, आच्छी बात ना तेरी ये। अच्छा, मेरी ये बात आच्छी ना होती, तेरी तो सारी बात आच्छी सै, चाहे तू कह मान्नै अर चाहे ना मान्नै। जब मन्नै तेरे तै एक बार बता दी, अक भाभी मन्नै नींद आ गई थी, मैं सो गई थी, फेर क्यों कलह कर रही है तू? हाँ, हाँ, काम के टाइम पर के तन्नै नींद आया करै अर के तन्नै किताब दिख्या करै, तीसरा काम तो कोई सै ए कोन्या। या जो तू कलह करै है ना, जब ए तो मेरा मन ना करता किसे काम नै। हाँ, क्यों करेगा? कहती भूंडी लागूं सूं, बोलती भी ना सुहाऊं तन्नै मैं इस घर में। सुहा तो जाऊं, ज्यादा तू आच्छी ढाळ बोलै तो। क्या हो रहा है? क्यां तै कुढ़ण लाग रही हो तम दोनों? संधि पर के करती आवाज आण लाग रही है। भाई, सांझ नै सोऊं तो या लुगाई लड़ै, तड़के उठूं तो या लुगाई लड़ै। देख, इस घर में मेरी पार बसाणी मुश्किल सै। तो लड़ूं के झूठी सूं, अपणी गलती ना बताती तू, काम का टोला भी ना लाती। क्यां तै ना करती, लागी तो रहै बिचारी। तमनै दिखै या काम करती, मन्नै क्यों ना दिखती बिचारी? तू एक काम कर, भीतर जा। कर लिए खुद। हाँ, कर लिए, करम में सै मेरा तो काम। तू क्यों सारे दिन टै टै करी जाया करै? टै टै करण की बात सै, जो कहूँ वो बात मानती कोन्या। मेरी बात सुण, खामखा है ना अपणी ही बेइज्जती है। सारा दिन कलह क्यों राख्या करै छोरी नै? गाम आळे नू कहेंगे, अक माँ बाप कोनी, छोरी सुहांदी कोनी। हाँ, सुहांदी कोनी। गाम आळां नै के बेरा के हो रही है म्हारे घर में? उननै के बेरा? इब नू बता, इसनै इब काम ना सिखाऊंगी तो कद सिखाऊंगी? अरे फेर सीख लेगी, इब तो बाळक ए सै, कौण सी बूढ़ी होगी? अरे इब तो पढ़ण लाग रही है, पढ़ाई तो पूरी हो जाण दे एक बार। तेरे तै मन्नै 100 बार समझा दी, इके हाथ पीळे कर दे, भतेरी पढ़ा ली, और कितनी पढ़ाओगा इन्नै? कितनी पढ़ ली? बीए तो करी सै। मैं तेरे तै ना जब तै कहण लागी थी, +2 कर ली इसनै, मैं कही इके हाथ पीळे कर दे। तेरा दिमाग ठीक सै? हाथ पीळे कर दे। अरे वो पढ़ण लाग रही है, आगे पढ़ के नै कोई नौकरी नाकरी देख लेगी, अच्छा काम हो जाएगा। हाँ, अच्छा काम हो जाएगा। जब नौकरी लगवा देगा, फिर उसके लेवल का भी छोरा ढूंढणा पड़ेगा, और फिर वो मुंह पाड़ेगा, इतना मन्नै इतना चाहिए। अपणा ब्योंत देख के चाल ले। देख राख्या है ब्योंत, जब लाग जाएगी, जब इसा छोरा टोहल्यां, किमे ना है, एक बार लागेगा खर्चा। गाम में रिश्तेदारियां में कम तै कम नू तो हो जाएगी, अक छोरी पढ़ा लिखा के नौकरी लगा के फेर ब्याही सै। रहण दे तू तो, तन्नै ये कदे मेरी माननी सै, आगे फिर पछताओगा। हाँ, मन्नै तो बेरा ही था, आखिर में घुमा फिरा के बात तन्नै तेरे ऊपर ल्याणी अर फेर और तुम्बा कर लेणा है। हाँ, तुम्बा कर लेणा है। ठीक ए बात कहूँ सूं, पर भूंडी लागूं सूं तन्नै, बेरा पाट जागा। 1 किलो गोभी कर दे भाई, अर आधा किलो टिंडे कर दिए। के भाव है, पहले नू बता गोभी? गोभी 60 रुपए। इतनी महंगी हो यार, 60 रुपए, घर के भाव बना ल्यो तम तो, हैं? 20 रुपए किलो देता हो, दे दे। ना, ना, 20 तो आपने और नै देखिए। और नै क्यों देखूं? आऊं तो तू सारी हाण ना लेऊं मैं तेरे धोरै। फिर रोज का रेट सै मंडी का। हाँ, मंडी का, थारा घर का रेट सही हो। 5-5 मिनट में चेंज हो रेट मंडी का। यो के भाव है टिंडे? टिंडा 60 रुपए। वो भी 60, वो भी 60। हाँ। 60 तै ऊपर ना जाओ ना तळै आओ तू, हैं? किमे फालतू दे, कम बत्ती करांगे अपन 2-4 रुपये। फालतू पेड़ पर लटके हैं रुपये थारे, तोड़ और थारे तै दे दूं, हैं? चुपचाप तोल दे, 20 रुपये दूंगी। 50 के किलो कर दिए हैं इब तो। हाँ बे, 50। ले, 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 ले। ले बेटी। आए माँ। हाँ। तू डॉक्टर कै जा कै आई के? टाइम तो ना लाग्या था, फिर वही बात सै, सांझ नै वा जावै थी बल्लो। हाँ। उसके गेल दिखा आई। के बताया था डॉक्टर ने? के बताओ था, नू कह दी, अक नहीं तो ये कमर का दर्द तो बैठेगा ए, नू ला ले, गोली खाए जाएगी इतना आराम हो जाएगा, और ना तो नू ए रहोगा दर्द। फिर इसकी तो कोई थेरेपी थेरेपी भी तो होती होगी, बताई नहीं उसने कुछ? कुछ ना बताई बेटी, नू बोले ये गोली दे दूँ, ये खाए जाइए। ये बुढ़ापे में एक बात सै बेटी, काम बस की कोना रहता। हाय माँ, फिर इस दर्द में तो तू दुखी हो जाएगी ना तो। के करूँ, इब थम भी सो कमाण धमाण चले जाओ सो, डिगाऊंगी क्यूकर ना क्यूकर करके तो काम नै। एक काम कर तू, एक खोला डिगा दे, इनका घणा काम हो जा रहा है। बावली सै के, सोचूं तो नू ए थी, एक दोनुआं नै डिगा दूं, फिर थारे कानी देखूं सूं, तो नू सोचूं राख लूंगी। काम का तो रोला सै, मैं आप कर लूंगी। इब देख, खाण पीण की थारी उम्र सै, अर इस टाइम पर मैं इन्हां डांगरां नै डिगा दूंगी, तो फिर क्यूकर खाओगे? कितनी मेहनत थम करो सो। फिर एक काम कर तू, मेरी माने ना, गुल्लू का ब्याह कर दे। ऊँ भी इसने पढ़ना लिखना तो है ही ना, दीदा ही ना लागता पढ़ाई में, तो सारा दिन पड़्या रहे है। कम से कम वा आ जाएगी, काम तो करवा देगी तेरा। कह तो तू ठीक सै, अक इसका ब्याह कर दे, पर बेटे छोरी के हुआ मिल जाए। और सोचूं हूँ, इसी आ जाए घर में, जो घर नै बसा ले, सारा काम कर ले मेरे गैला मिलकर नै। पर बेरा ना इसके कर्मां में के सै। जिदे तो कहूँ हूँ माँ, तन्ने भी सहारा हो जाएगा, अर आके नै इस घर बार नै भी संभाल लेगी। बाहर का काम तो हम करां ए सां। ठीक सै बेटी, तेरे चाचा नरसिंह तै बात करूंगी, कोई छोरी निगाह में हो तो बता देगा। कर दिए। खा ले तावली ही। बेटी, दो दिन हो गए ब्याह नै, सारी रस्म रस्म पूरी होगी। ये बात इसी है, अपना घर संभाल, ठीक है? तेरी जेठानी है, इसने जेठानी ना मानिए, बड्डी भाण मान के चालिए। या तो नू ए तड़के लिकड़ जा है, अपना नौकरी का काम सै इसका, तेरा जेठ अर या जेठानी तेरी दोनों दोनों चले जा हैं, अर पीछे तो आपां दोनों रवांगे। इब तन्ने बेरा है, मेरे तो बस किसा ए रह रहा काम। तू ए सै, तन्ने ही संभालना है, तन्ने ही करना है घर का काम। अर जिसा मेरे तै सहारा लागेगा, उसा मैं करवा दूंगी। माँ, लगभग काम तो मन्ने सारा आवे है, पर नू है ना, एक बार तो बताना समझाना ही पड़ेगा, नया घर है। हे समझाण नै मैं बैठी, तन्ने सारा काम समझा दूंगी, अंदाजा बता दूंगी, ठीक सै, कितना आटा बीणा सै, कितनी रोटी बनेगी, कौन कितनी खा है, कितनी ना खांता, ठीक सै। रात नै चार पांच रोटी नै कुत्त्यां ती भी पड़्या करै, वे भी बना दिए हैं। अर हाँ, मेरे काम का खास कर ध्यान राखिए। सुबह मैं हल्का खाना खाया करूँ और टिफिन पैक करके लेकर जाया करूँ। अर माँ, इसने बता दिए, मेरे कपड़े अलग धो देगी, क्योंकि मेरे ब्रांडेड कपड़े हैं, प्रेस भी अलग तै करती है। ठीक है जीजी, फिर तो ड्राई क्लीन करवा लिया करो बाहर। ड्राई क्लीन वाले कपड़े का ड्राई क्लीन भी होवे है, लेकिन जो डेली मैं पहर के जाऊँ ड्यूटी पे, वह तन्ने धोने पड़ेंगे। और हाँ, मेरे मशीन में ना धोइए, हाथ तै धोइए कपड़े। हाथ तै? हाँ। हाँ, के हो गया बेटी? हाथ तै भी तो धोया कर। अरे हाथ तै धोओगी तो वो बात, तावली लत्ते खराब भी ना होवे। और इजी में कपड़े धो दिए मेरे। सब किमे ल्या के धर रख्या है। और हाँ, एक बात और ध्यान तै सुन ले, तेरे जेठ नै ना ये घूंघट घांघट ये चीज पसंद सै, ठीक? और तड़के बखत तै उठना पसंद सै, बखत तै उठ के ना सारा काम कर दिए। और देख, कान का देते रहोगे ना तो बाहर क्यां नै भी अच्छी लगेगी। और जे ये घूंघट के पर्दे में ना रही ना तो गाम के के कहेंगे, किसी बहू ल्याई सै। सौ बात बनावेंगे गाम के। अर मैं नू ना चाहती तेरे पे कोई आंगली ठावे, तो कम जाइए बाहर किते, अपने घर घर में रहिए। किसी भी चीज की जरूरत हो, मन्ने बता दिए, मैं डेली बाहर जाऊँ हूँ, तेरे ती ले आऊंगी। वो तो ठीक है, आज पहली रसोई थी तो बता देते के बनाऊं। हाँ, बता दूँ, चल। माँ, मेरे खातर गाजर का हलवा अलग बनवा लिए, औरां खातर जो बनवावे देख लिए। ठीक सै। ठीक सै। अर ब्लैक कॉफी बना दे मेरे खातर। देख, ईब ती सोण लाग रह्या है। खड़्या हो ले, 10 बज रहे सैं। तेरे ते बोलूं हूँ मैं। भतेरे दिन हो गए मौज लेते। के मौज ले ली? और इतने दिन हो गए ब्याह में छुट्टी ले रखी थी, हफ्ता सारा हो गया। इब काल तै ड्यूटी पे भी जाणा है, तैयारी व्यारी कर ले अपणी। मन्नै बेरा है काल ड्यूटी पे जाणा है। हाँ। काम खातर छुट्टी ले राखी थी, फोकट में ना पड़्या। तो फोकट में तो मन्नै भी ना कही, काम ए खातर मैं डट रही हूँ, ना रपिये किसे नै भूंडे ना लागते। मैं नू कहूँ हूँ, काल ड्यूटी पे जाण तै पहले एक बार बाजार में चाल पड़ां, सामान ले आऊंगी, मोटा मोटा रह रह्या जो। के सामान रह गया तेरा? ब्याह में कितनी शॉपिंग करी थी तन्नै? अच्छा, ब्याह में के मन्नै अपणे खातर शॉपिंग करी थी? ब्याह में करी थी तेरी बोड़िया खातर, इब अपणे खातर भी तो किमे ल्याऊं। चल ठीक सै, समझ गया मैं, तन्नै तेरे खातर शॉपिंग ना करी, पर एक बार या बात तो सोच, कितना खर्चा हो रहा अपणा ब्याह में भी। कितना ए खर्चा हो रहा हो, एक एक खर्चे का हिसाब लिख राख्या मन्नै डायरी में। अरे यो तो होण आला खर्चा था, होवेगा, इसतै तो आपां टल भी ना सकते। अरे जब भी तो कहूँ, 2-3 महीने रुक जा, किमे सेविंग हो जाएगी। अरे एक बात और देख, एक सदस्य अपणा घर नै बढ़्या है, घट्या कोनी, माणस गेल खर्चा बढ़्या करै। वा बात तो मन्नै तेरी मान ली, पर इसी सेविंग किस काम की जो हमनै तंगी में रहणा पड़ो? अर जब माणस बध्या भी है तो तू खुद सोच के देख, इब माँ नै कितना सुख हो जागा, कम तै कम काम में तो हाथ बंटवा देगी वा। अर इसा ए खर्चा तो पहला भी बढ़ता, माँ के हाड गोडे दुख्या करते, नौकराणी लगाणी पड़ती, रपिये तो वा भी लेती, अर फेर चोरी चकारी अर सौ बात, डर बण्या ए रहता भीतर में। इसनै भी संभाल के राखिए, कदे हाथां में तै लिकड़ जा। हाँ, या हाथां में तै कित जाएगी लिकड़ के नै, आड़े रहणा है इसनै तो। अर कुछ ना होता, शाम नै है ना मूवी और देख आवांगे। इतना स्ट्रेस हो रहा है दिमाग में, बस पूछे ही ना, दिमाग ठीक हो जाएगा। अच्छा, इतना ये मन में चल रहे हैं अभी, मूवी देख के आओगे ये है? के बात है, तू इतना उखड़्या उखड़्या क्यों हो रहा है? पहले तो मन्नै नू बता दे। अरे तो ठीक कहूँ मैं, आज का रेस्ट है, कल फिर ड्यूटी पे जाणा है। तो काल तो अपणा वो स्केड्यूल चालू हो जाएगा, आज तो कम से कम थोड़ा एंजॉय कर आवें, डिनर बाहर करेंगे और मूवी देख के आवेंगे। फाइनल डिसीजन है, समझ गया? ठीक सै, तो तू के मानना है किसे की? मन्नै लिस्ट बना के धर राखी है, बस चालती हाण मन्नै नू याद दवा दिए, एक बार लिस्ट ले ले, और ना तो मैं फोटो खींच लूंगी फोन में। ठीक सै, तो मन्नै भी घंटा एक सो जाऊं मैं। तेरी नींद पूरी ना होवे, सो जा। तू इतना तैयार हो ले, मन्नै बेरा 2 घंटे लागू तैयार होण में भी। इबे ना हूँ तैयार मैं। बता, ये मोती मणियां की साड़ी नू धोण की हो के? मन्नै तो डर और लागे कि झड़ ना गया हो इसका। धर दे इस पूर नै तो, 2 दिन ब्याह नै होए सैं, आराम कर ले। पाछै नू कहेगी, मेरे तो अगला, मेरे पे तो काम इतना करवावैं हैं। अपणी मर्जी तै ना लागी मैं, थारी माँ नै कही है अक आज तै घर का सारा काम संभाल ले, उनकी तबीयत खराब रहवै है ना। फिर तबीयत खराब थी तो छोरी छापरी आ रही थी, उन्नै मत राख ले किसे नै। नी, भाभी नै छुट्टी ले राखी ऑफिस में तै, भाभी आप कर लेगी। इबे तो हाथां की मेहंदी भी ना छूटी है तेरी, तू काम करदी सुथरी लागेगी? थारी भाभी पे तो काम होता ए कोना, उननै तो अपणे काम और गिणा दिए। अक मेरे सारे काम स्पेशल होणे चाहिए। एक बात बताओ, ओड़ कुणबा है? सारां का खाणा बणा के फेर थारी भाभी का बणाणा, नू ए सबके कपड़े धो के हाथ तै थारी भाभी के कपड़े धोणे, 70 काम हो जाए। आज उनके चप्पल जूते भी साफ करके मन्नै जचाए हैं। क्यों, भाभी का हाड पाट रहा है? आप कर लेगी, इसी लेफ्टिनेंट कोन लाग रही। काम तो करूँ ही मैं, ऊपर तै कूणियां तक का घूंघट करवा दिया। इब नू बताओ, नई बहू हूँ, 70 लुगाई आवें, उनके पैर दाबूं, उनतै बात करनी पड़े, अर इतना घूंघट लेके फिर काम करूँ, दुखी हो ली। तेरे तै कही किसनै घूंघट करण की? थारी भाभी नै कही है, नू बोली, बोल्या ध्यान राखिए, तेरे जेठ नै ना घूंघट पसंद सै, काण कायदे में रहणा। हाँ, जेठ नै तो करे के पसंद कोनी, आपकी बन्नो के कोनी करवांदा घूंघट, रोज तीसरे दिन पट्ठे कटे उसके। कोई जरूरत ना है, जेठ के हिसाब तै ना चाले, तू मेरे हिसाब तै चालेगी, कोई जरूरत ना घूंघट घांघट करण की। जब मैं ना मानूंगी, फिर थारी माँ डांट मारेगी। माँ तो मैं आप कह दूंगा, इसी माँ की मैंने वो प्रधानमंत्री, ठीक है। देख ले। रखेगी तो दोनों ने बराबर रखेगी, नहीं उसका भी घूंघट करवाओगी। ये के बात हो, ये एक भेदभाव हो गया तो सीधा सीधा। कहवे तो न्यू थी, बाकी इस पे तो काम ना बने, रोटी थाली में घाल के देणी है इस तै। देणी है उस तै तो, किमे जरूरत ना तन्नै। ठीक है। अरे इन किसके ये, तेरे तो कोन लागदे मन्नै? थारी भाभी के। आप कर लेगी, चल खड़ी हो तू। शाम नै उसके अलमारी में। हम बता रहे, सांप धर लेगी, के हो रहा उसका? चल। माता के भजन। के लिकड़या है यो? हाँ, हाँ, मेरा ब्याह होंदे ए तेरे तो टूट गए नी माँ, लागी सत्संगा में बैठने। एक बात बता मन्नै, तन्नै एक के लाल जाम्या था के? अरे मन्नै किते तै ठा के ल्याई थी के तू? ये मेरे गैल पार ना पसदी, तू मेरी बहू गैल लागी है। ओ कुत्ते, ठा के ल्याऊं तो तेरे कैसा ठा के ल्याऊं के? और तू कहणा के चाहवै है, नू बता दे सीधी सीधी बात पा। कहणा यो चाहूँ मैं, भाभी तो सोवै सैज पे, अर मेरी बहू करै काम, क्यों भाई माँ? बे तन्नै नू दिखै ना, वा नौकरी पर जावै है, हैं? रुपये कमा के ल्यावै रुपये। चुपचाप बैठा रह, घणा बोले ना तो छित्तर इतणे मार दूंगी। फिर कमा के ल्यावै तो आप खातर ल्यावै है, मेरी बहू का हाथ में तनखा ना धरै। तन्नै नू नी दिखता, वे तड़के लिकड़ै सांझ नै बड़ै हैं, काम को डाणा करेगी है, कितने थका ना हुआ घर में पड़ा है, वो चाय कॉफी उसके हाथ में धर देगी तो उसके टूट जाएंगे के? हाँ, किते ना हड पाटता उसका उड़ै, ठीक है। अर भाई भतेरे कमावै, छोड़ देगी नौकरी, किमे लिख रही है उसकै? कौन है इतना मन ना आवे, और ना इतनी जबान लड़ावे। क्यों ना लड़ाऊं? अच्छा, मेरी बहू नै काम मत सी जाओ तुम, क्यों भाई? डट जा, तेरी मैं जग, तेरी बहू ले, हैं? बहू का गुलाम हो रहा तू। बहू का गुलाम की क्या बात है इसमें? आए ना, 2 दिन होए आए ना, और बहू, बहू कर रहा तू। पर बहू तेरे मेरी बात सुने। घणा बोलेगा। मेरी बात सुन, एक तो नहीं चप्पल ना दे बगा, ठीक है? खामखा मारण पीटण पर सच्चाई कह दे, तो कड़वी लागत हमने। जबान लड़ाओगा तू, जबान लड़ाओगा तू, हैं? तेरे हाथ में तनखा धरेंगे वे, हैं? जो तन्नै जरूरत है, तेरी बहू नै जरूरत है, वे ले लेके पूरी करेंगे वे। और जबान लड़ाओ तू, घणा मन्नै बोलिए मेरे स्यामी। फिर मेरी बहू की जरूरत मैं पूरी करण जाणू सूं, उनका भरोसा ना ले राखी। उनने के टुकड़े पर पड़न लाग रहे, फिर भी नहीं मान रहा। मर चुक्कर मानेगा तू, हैं? 2 दिन आए तेरी बहू ना, उसका गुलाम हो गया तू। तन्नै तो सदाए भेदभाव करया माँ, जब मेरा बाबू जिंदा होवर ना, आप देख ले तन्नै, तू तो क्या नाड़। ओ कुत्ते, कुत्ते, तेरा बाप होवे ना, तो तू इस घर में के रह ले, हैं? चले जा। के बात होगी? न्यू क्यां तै बैठे हो? अरे के बात हो थी? छोरी तै बात कोनी होण पांदी। बस, इसे बात की चिंता हो रही सै? अरे, इबे तो उसका ब्याह होया सै, 70 काम हो जा सै। काम तो हो जा है, वा तो बात मानू हूँ कि 2 मिनट भी कोनी लिकड़े दिन में के बात करण खातर। मैं नू कहूँ हूँ, आगली नै अपणा घर बसा लेण दे, पीहर का लालसा मत गेर इब्बे पहले। अरे वा बात कोनी, मैं तो खाली राजी खुशी की बूझूं था, बात हो जाए ना, मन नै शांति सी हो जाए। तन्नै बेरा है, आज ती मन्नै आँखां दूर ना होण दी सालू। बेरा सै मन्नै, आपनै अपणी बेबे बहुत प्यारी सै। क्यों, इकलौती भी तो होगी ना, पर दुखी ना सै वा, टेंशन मत लियो। एक दिन में दिख जाया करै, अगले का बेरा पाट जाया करै। अरे बेरा तो पाट रहा है, अगले तो सही माणस है। देख क्यूकर उसनै प्यार तै राखै है। और पग फेरे आले दिन आई थी, देखिए कितनी तो टूम पहर रही थी, अर कितनी सुथरी लागै थी। बाकी मेरे तो नू समझ में ना आंदी। उसका जेठ धोरै मन्नै मिला लिया फोन, बटेऊ धोरै मन्नै मिला लिया, बात क्यां तै ना करांदे? वे के जाण करके ना कराते? किसी बात कर रहे हो? अपना काम तो करेंगे अगले, बाहर भीतर जा रहे होंगे। अरे वही बात है, सासू उसकी बाहर भीतर जा रही होगी, भाई घर में तो दो बहू होगी, उसनै काम करने की तो जरूरत ना पड़ती होगी। चल कोई ना। और मैं कुआं चक्कर मारूंगा छुट्टी लेके नै, और सालू ती नया फोन दिवा आऊंगा। फोन फान दिया ही हो फोन, पर फोन देण की तो उसकी सासू नै पहले ही नाट दी थी, नू कहवै थी हम अपने आप दवा देंगे अपनी नै। क्यों भड़क ले रहे हो फिर आप इतनी? चल ठीक सै, ले। ठीक सै। रोटी राटी। हाँ, ले आओ। हाँ, टेंशन लेने की जरूरत ना सै। ठीक। न्यू मूरत बन के बैठण तै कुछ ना होवै माँ, इसका तो किमे ना किमे तोड़ काढना ही पड़ेगा, ना यो तो सिर पे धर के नाचेगा। के तोड़ काढूं, तू ए बता नै, तन्नै लागै यो मेरी मानेगा? आज ती ना मानी नै, रे बन्नो आए पाछे तै कती ए ना सुणै मेरी। यो तो इसी बात मान लेगा अक कदे मोड़ै भी कोन्या। तन्नै मनवाणी तो आणी चाहिए। मनवाणी के आणी चाहिए, रांड का गुलाम हो रहा है, हैं? इब तै देख ले, के के कहण लाग्या मेरे ती। 20 साल रह लिया तेरी गेला, जे तेरी ये पढ़ाई ना पढ़्या, तो उसकी के पढ़ेगा? यो ताता खून सै, भोग गया एक बारी में। बन्नो का तोड़ काढ इसका नी, अर रांड नै बिठा दे एक महीना घरां, कोडी कोडी आवेगी। मेरे तो नू समझ में ना आती, इंदर सिंह नै कौन सा बदला लिया है म्हारे तै, हैं, जो ये म्हारे गले बांध दी? अपणे करम माड़े हैं, उसनै कोई बदला ना लिया। करम माड़े कोन्या, यो घर मेरा सै, अर जुकर कहूंगी ना, नुआ करेंगे ये आगे आगे। पर एक बार यो छोरा काबू में आ जा ना, जब बात बणे। छोरा तो आप काबू में आ जाएगा, तू एक बार अपना दिमाग तो दौड़ा, इस बन्नो नै घरां तो भेज। तन्नै नू लागै सै, यो भेजण देगा घरां, हैं? तन्नै बेरा नहीं कि उसनै पढ़ाई पढ़ा रखी सै इसती सारी, जब यो इतना बोल रहा है, आसमान में थूकै सै, इन्नै नू ना बेरा मुंह पर पड़ेगा। ए माँ, तू सासू तो बन गई दो दो बहुआं की, पर रोल नहीं आए तेरे में सासू वाले, भोली ए रहेगी। इसके हाथां ए छितवा के नै अर भेज दे, तेरा नाम भी नहीं आवे अर को बात भी नहीं बने। पागल है के? तू हाथ ठाण की बात कह, यो श्याम ही को बोलण देता ना। तन्ने बेरा है ना, उसके पल्लू कै बंध्या नाचै सै यो। तो उसके पल्लू कै भी जब तै ए बंध रहा है, जब तै इसने वा बिचारी लागे है। तू उसने बिचारी देखण क्यों दे? गाम के आगे ढमढमा बजा दिया, अर बोल्या मन्ने भूंडी ना कहो, कोई बात हुई या? जब उसते किमे कहणी है, किमे सुनाणी है, एकली में तो भड़का दे, बांस दे उसने एकली में। वो छोरे आगे क्यां ने किमे कहवै तू? जब उसके आगे कहवैगी ना, अर तो वो न्यूए सोचेगा कि सारा खोट मेरी माँ में है। उसके आगे इतनी सूधी बन जा, अक कोए तोड़ ए कोन्या बात का। कह तो तू ठीक सै, जब घी सीधी आंगली तै ना लिकड़ै ना, तो आंगली टेढ़ी करनी पड़ै सै। अर फेर सीधी कर ले टेढ़ी करके। ये जो तू नए नए गाड़ रही है ना, ये ऊपर तै ना पड़ते, ना तेरी लोग की कमाई के आंते। तन्ने बेरा ना किसकी कमाई के आवैं हैं? तेरे जेठ अर जेठानी के हैं। फिर टाल कर दो, जे इतना जोर आ रहा है तो। धंधा तो सारा दिन मैं थारा करूं, फिर सूट मांगने किसके जाऊं, हैं? करे सै तू थारे घर के गुद्दड़, के काम करे तू? सारा काम मैं करूं, फुला फुला खा तू तो, ठीक? घणी जबान न लड़ाओ मेरे आगे। अपने बोल पे किमे तो शर्मा ले माँ। फुला फुला तो तन्ने जब्बे ना खाण दिया, जब मैं इस घर में नई नई आई थी। इब तो कड़ै सांस आण देते तम मन्ने। सांस आण ने तेरी घेटी में गूठा ना दे रख्या, तेरे जो जी में आवै ना तू वो करै है, अर कमाई उनकी खा है, उनके बलबूते चालेगी। मन्ने मतलब कोन्या माँ, अक घर में कमा के कौन ल्यावै है। मैं तो घर का काम करूँ ने, अपनी जिम्मेदारी निभाण लाग रही हूँ। मैं तेरे छोरे के ब्याही आ रही हूँ, अर ब्याह के तू ल्याई थी। जै तन्ने नू लागे था अक तेरा छोरा मेरा खर्चा नहीं पुगा सकता, तो क्यों ब्याह थी अपने ने? जेठ की गुलाम ना बनूं मैं। गलती तो आड़े हो रही है ना, मन्ने तो समझ लेना चाहिए था कि थारे आगे न पीछे कोई कोन्या, तेरी भाभी रांड सै, अर तेरा भाई सै, वे किसे लक्षण देंगे तन्ने? किसे भी ना दे। अर माँ ने के लक्षण दिया तेरे ती? मरगी, तेरे ते दुख पाती ए मरी होगी वा भी। माँ, इस उम्र में आ रही है, किमे तो शर्म कर लेती या बात बोलण तै पहले। रे मरणा जीणा किसे के हाथ में होया करे के? या कहानी तो किसे में भी बन सके है। मेरे तै दुख पांदा कोई ना मरया। अर के कहवै मेरी भाभी रांड, मेरी भाभी ने तो सब कुछ सिखा के भेजी थी, बस ये ताने देना, ये चुगली चाटी ना सिखाए जो थारे इस घर में सै। ये सिखा रखे सै, जब तेरी जबान इतनी लपर लपर चाले सै ना, चुपचाप खड़ी खड़ी सुने जाए, इतनी जबान ना चाले तेरी। तो तू के चाहवै है? सारा दिन काम करूं, हैं? जिठानी की न्यारी सुनूं, जेठ की न्यारी सुनूं, और के चाहवै है? पैरां में बिछ जाऊं थारे। फोड़ तो बिचौलिए ने दिए, जो तू म्हारे माथे मंडती। वो तो सारा गाम राम ने बेरा है, अक इस घर में फुट्टे किसके हैं। अगर किसी के फुट्टे हैं ना, तो वो सिर्फ मैं हूँ। अरे है कौन इस घर में मेरा, नू तो बता दो। काम करूँ, सेवा करूँ, फिर गाल भी खाऊं ऊपर तै। बेची ना अपने भाई ने, ब्याही थी मैं आड़े। तू इतने ऊंचे बोल क्यां ती बोलण लाग रही है बेटी? ना काम बस के तो ल्या मैं कर लूंगी। कि तू काम बस का कोन्या मन्ने, हैं? ना नू बता दे ने के चाहवै मेरे ते। नू गुलाम ना बनूं मैं। चा पीणा है, मूत पी लो ना तम सारा खानदान कट्ठा हो। सुन, गुलाम तो तू मेरी बनेगी, ठीक? हाँ, छोड़ दे, मैं नू कहूँ, बुढ़ापा के टूटोड़े हाड ना सुधरे भी नहीं गे, बच कर रह मेरे ते। और जवानी में तोड़े ना, जवानी में तोड़ दिया ना तेरे, तो क्यां ए दिन की भी ना रहेगी। के था बाहर यो सब? अपनी माँ ने ना पूछ के आया, जड़ के लिकड़ के आया। पूछ ले यार खड़ा होके, के दिक्कत सै इनके? फेर यो लहजा था तेरा कोई बोलण का माँ तै? अच्छा, लहजा भी सीखूं मैं, हैं? तो मैं तो तेरी मेर भरदा हांडूं, मखा ठीक सै रे, मखा कोई ना, कोई ना, मन्ने के बेरा, तू ए कोन्या डट री। मेर भरण में गलती में हूँ के मैं? क्यां तै ना डट री, भाजगी किते? के? और गलती में है, और यो के है? बोलण का लखण है कोई यो? तो अपनी माँ ने पूछ ना, वो इतनी उम्र खा रही है, वो मेरे गेल क्यों खसिए करे है? हाँ, दिख गया वो तो मन्ने, कौन खसिए करे और कौन ना करता। माँ तो आराम तै बोल थी दाऊ। ओहो, चुंदड़ी का लाल तू, और किमे? आज मेरे में 70 कमी दिखे, तन्ने सब किमे कर दिखवाण दे, और तेरी माँ शरीफ होगी। इस घर में एक दिन पूरा दिन रुक के देख, फिर देखूंगी मैं गलती किस में है। पूरा दिन रुकण की जरूरत सै कोनी, घंटा भीतर बेरा पट जा कौन गलत और कौन सही। बहुत बढ़िया, फिर वो मेर भरण का भी ढोंग क्यां तै करया करे? वो तो तन्ने भरनी पड़े है मेर, कदे मैं काम ने नाट के बैठ जां ने, फिर तेरी मेर देख के भाज भाज सारा दिन काम भी तो करूँ। शर्मा ले, तेरी लुगाई हूँ मैं। अरे अपने बड्डे भाई ने देख, अपनी लुगाई पै आँच भी ना आण देता। भाभी जी किसी हो, उसने नू बेरा है किस तै किस हिसाब तै बोलना और किस हिसाब तै नहीं। तेरी की ढाल कोनी, जो आगे आवे एक लाठी सारे ने हाक ले। हाँ, हाँ, मैं तो देसां की बदकार हूँ, ठीक है, गांव में ढिंढोरा पीट दो मेरे नाम का, क्यों राख रहे हो फिर मन्ने? मैं नू कहूँ, एक तो नीची आवाज में बात कर ले, नहीं किमे खा लेगी। के कर सको तुम? तू कूट दिए, तेरी माँ ताने देवे है, हैं? वो जिठानी है, उसका तो बस तू नाम ना लिवा तो अच्छा है। करण की ना धरण की, लिपण की ना पोतण की। मैं नू कहूँ डट जा। कोना डटती, कति कोना, गुलाम कोना। बड़ के रहा सै तेरे माँ, नू तो बता दे मन्ने। इनमें तै है ना 10,000 काढ दे अलग, पहला तो मेरे स्किन केयर खातर। यार नू बता, दूध ही क्या, दूध कितना गया है इबकी बार? देख ले, इसमें लिख रखा होगा, मन्ने कोन देख्या। इसमें तो ना लिख रखा, माँ तै पूछ लूंगी। बूझ ली माँ तै। इब की बार तो शाणा बिल भी 7,500 आ रहा है। तो सारा दिन ऐसी चालै है। हाँ भाई। रुपये दे 25,000। क्यां के भाई? वो खाद बीज आले का हिसाब करके आणा भाई। सुन ले। मैं क्या सुन लूं? तू सुन ले। बूझ ले भाई तेरी भाभी तै, कर बात। बूझणी के होती भाई, ये तो देणे ही पड़ेंगे। इसा अनाज मैं एकला खाऊं हूँ। आराम तै बोलना तो गया दूर, अकड़ के और दिखावे हैं। अर इसा अनाज यो हम अकेले भी ना खाते, दो जणे हो धणी बीर, सेर पक्का अनाज खाओ सब दिन में। दोनों जणे झोला ठा के तड़के ही लिकड़ो हो, वो आपे ना उगदे, मेहनत करणी पड़े उड़े। ये जो मेहनत होवे है ना, इसके पाछे जो रुपये लागे हैं, वे हम झोला ठा के कमा के ल्यावां हां। अरे मेरी बात सुणे, क्यां की मेहनत है? जब मेहनत करे ना, तो खाण खाण के दाणे कोनी हो, कोई ट्रेली मंडी में जाओगी। तो एक काम कर ले ना, छोड़ दे नौकरी, तू कर लिया कर मेहनत, देखूं कितनी ट्रेली जा मंडी में। अच्छा। ट्रेली मंडी में कौन जांदा भाई? रुक जा। मैं आऊं सूं, नौकरी लाग रहा हूँ। ओ भाई, थारे गेली बहस करण की मन्ने कोई ठेका कोनी, ठीक है? रुपये दे दो साइड देणी। एक महीने में जितने गेहूं आवे ना, उससे डबल तो हम कमा लेवे हैं। अर तेरा फिर यो घमंड भी न्यारा ही बण्या रहे है। घमंड की बात कोनी, खर्चा है घर में, देणा तो पड़ेगा, फिर बड्डे क्या नाम के हो तम? अच्छा, बड्डे हैं तो सारे घर का ठेका ठा लिया हमने। बन्नो तेरे भी आ रही है, बड्डा तू भी हो रहा है, तू कमा ले, तू जा बाहर, पढ़ तो तू भी राख्या है। हाँ, तो लाग रहा हूँ ना, इसी नौकरी हाथां पे ना धरी। कम करेगा ना जब नौकरी हाथां पे धरी जागी, म्हारे भी ना धरी थी नू हाथां पे तै। पर शर्म तो असल में तो है ही कोन्या, शर्म और शर्म का बीज होता ना तो तू आड़े ना बैठे पाता। अर हर महीने लास्ट में आके नू हाथ नहीं फैलाता कि भाई भाभी उन रुपये दे दो। बकवास करने की जरूरत ना है भाई। अरे इसी तेरे तै रुपये मांगे थे, मैंने भाभी पे ना मांगे। तो भाभी भी इससे ज्यादा कमावे है घर में। अर मन्ने तो इसकी बन्नो लागे और बेशरम, जो इसने नुए ना कहती बाहर जाके कमा ले। स्वाद आ रहा है, क्यों कहेगी? आराम का खाने की आदत पड़ ली थमने। देने हो दे दो भाई, नहीं माता बात कर लियो ठीक से। दे दो। मैं आशा करूंगी अगले महीने तै थोड़ी बहुत शर्म दिमाग में घुसेगी और आप देवर जी कुछ कमाण की कोशिश करोगे। यो बेफालतू का ज्ञान देने की कोई जरूरत ना है, ले रुपये दे। ये दो बात हिसाब की कह दी तो तने ज्ञान लागा है। सुधर जा छोरा, कि मैं तेरा नहीं बातें में। ले। बेरा ना, धणी बीरां का आराम का पच भी क्यूकर जा है। कई बात थोड़ी है, शुरू तो इनू है। थमने ला दिया यो, ठीक। शुरुआत में करड़ा करके रखते ना, तो यो हालत ना होती आज। मैंने सोचा मैं बालक सर कोई ना, पर यो तो सर पर तो खेल गया। सर पर तो खेलेगा, इबे तो देखता जा, इबे इसकी ठुकराइन जो आई है। ले, हिसाब किताब पाछे करिए, मेरा हो गया दिमाग खराब। पकड़ी ने, चाली बढ़ते। के चालूं? तेरा दिमाग खराब होया, मन्ने तो करना ही पड़ेगा। हाँ तो कर ले अपना, मेरे तो बड़ बड़ ना करी घणी। माए, ए माँ। क्यों चिल्लाण लग रहा है? गोबर खा रहा है के तू, है? खड़ी हो ले, बकवास ना करे। मेरी अलमारी में तो रपिये लिए थे कितने? तेरी अलमारी में रपिये? मेरे दिमाग चल रहा है। और तेरी अलमारी में रपिये कड़े तै आ गए? क्यों, माणस कोनी मैं? रपिये क्या थे? 25,000 रुपये थे, कड़े गए, बूझूं, तन्ने काढ़े हो तो। 25,000? 25 रुपया की तेरी औकात नहीं, 25,000 तेरी अलमारी में कड़े तै आ गए? मन्ने नू बता कित तै ल्याया था? मन्ने ही दिए थे माँ। तन्ने इसते 25,000 क्यां तै दे दिए? मांगे था अगला, खाद बीज के देंदा होगा। तमने तो ना लिए हैं किसी ने, बता दियो भी। म्हारे ते के पूछे है, कमरा तेरा, धरण आला तू। तेरी बन्नो ने पूछ, थारे कमरे में हम के लेण जावेंगे? हाँ। किसी बात करो हो भला, मन्ने के बेरा, मन्ने तो रुपये देखे ही कोन्या, और मैं क्यों लूंगी, मन्ने के जरूरत? फिर कड़े गए रुपये, नू बता ना, अलमारी खा गई उनने। मन्ने क्यों पूछो हो, धरणी है तम, देणी है ये। अच्छा, थारा कमरा, तन्ने ना पूछां, घणी सूधी छिपकली ना बन के देखे। कमरे में रहूं, कितनी देर रहूं, सारा दिन तो घर का काम करूं हूँ। राण दे तू, सारे दिन काम ने रोया जाया कर, काम के तू धल्ला करे सै? हाँ तो मन्ने मतलब ना सै, ढूंढ ले अपने रुपया ने, मेरे क्यों सर हो रे? माँ, मेरे तो नू समझ में ना आ रही, हम इसकी गेला बकवास करे क्यों रहे हैं? इबे कौन सा है अपने घरां चली गई? एक काम कर, चाल इसके कमरे में देख के आवेंगे। हाँ। होंगे ना, त आड़े पावेंगे। देखो, पेड़ लाग रहा है मेरे कमरे में तो रुपया का। चुपचाप पड़ी रह ना, कौन पेड़ की जगह पे जब वह रुपये पागे ना, फिर तो मेरे तै बुरा कोई होवे भी कोन्या। और तो बुरी कोई है भी कोन्या। सींग फंसाने आओ इनने बस, काम को बेरा के करना है। बाहर लगे तो हाथ पड़े कोन्या भाई, सै किसे न किसे घर का काम। तो भाई तेरे घर आले भी कमरे में ना बड़ते। ये बेरा पट जाएगा। बताऊं देख। पाए के? ये के है? के है ये? मन्ने ना बेरा कित तै आए। पर हमने बेरा है, के ना के चाहवै है, हमने धरती है। शर्म आओ तने? शर्म आओ के? अरे ये सिक्का ही थी के तू पीछे था? हैं? ये चोरी भी करण लागी? मैंने ना लिए। अरे कौन, किसने लिए ये? के ये? तेरे आ गए होंगे। वो तो बता ना मेरा। अच्छा, आप्पे आ गए तेरे बटुआ में ये? मैंने के काम रुपया का, मैं क्यों ल्यूं थी? आगे ना हो, पीछे ना खिंचावे तो। इतनी देर की इतनी चौड़ी होके के कह रही थी, हैं? तो मैं के सही कहूं थी, मैंने देखे भी कोन्या ये। तन्ने बेरा ए कोन्या, तो तेरे पर्स में आए क्यूकर ये रुपये? बोल, सै कोई जवाब? जवाब क्या होता ही तो रही बे, नरे बहाने मारेगी, हैं, भूखे घरां की तू। मुश्किल तै 25,000 देखे थे, नू सोची उकता ल्यूं अर चली जांगी फेर अपणे घरां। तेरे तै या उम्मीद ना थी। तो बढ़िया तरियां ठोक गेर कै। इबी भी छोड़ दी कसर तन्ने। इसी के नौबत आगी मौसी, अक मेरी भाण पै हाथ ठाणा पड़ गया था हमने। 25,000 थोड़ी रकम ना होती। अरे बैग में घाले बैठी सै। अरे बता दे, यो इस काम ती लेणे हैं तो दे, ना दे इस ती। अरे क्या माँ, की नदी दी रहे या? अपणे खातर तो इतनी बड्डी रकम भी कोन्या या, पर या तो नांगे बूचे घर की सै नै, इसके खातर तो या रकम इतनी है, जणू कदे देखी ए कोन्या इसने। ये शिक्षा दे रखी है के तुमने इसती, हैं? शिक्षा तो हमने घणी बढ़िया दे रखी है। देख लिया ना लक्षण। नंगे बूचे घरां किसने कहो, हमने के रपिये कदे देखोड़े कोनी, अक तामे अमीर हो। देखा है ना, तो बैग में ना घल्ले पावे, ठीक? बूझ इसतै, के जरूरत पड़ गई थी? हमने जरूरत पड़ी होगी। एक बात बताऊं? हमने मंगवाए थे के इसतै? मेरी बात सुनो, जरूरत किसे ने पड़ जा, किसे ने ना पड़े, वा अलग बात सै। लेकिन एक बात बताऊं हूँ, ये झूठे साचे आलम लगा के ना अपना छोरा घर ना उजड़वाओ। ले, झूठे साचे आलम लगाण की हमने जरूरत कोन्या, बकायदा उसके बैग में पाए हैं रपिये और सबके स्यामी काढ़े थे, कोई पाछे तै कोन्या काढ़ के ल्याए। मेरी भाण ने मैं आच्छी ढाल जाणू हूँ, मेरे घर की चाबी रहा करदी इसके धोरे, कदे 1 रुपये की ओळ सोळ कोनी होई। अर मौसी, कई बार आंख्यां देखी अर कानां सुणी बात भी झूठी हो जाया करे। म्हारे घर में सारे साचे सैं, झूठी तो एक या ए सै। अर घणा आड़े पंचायती मन्ना पड़े, म्हारे तै शिक्षा मना बांटे। अर माँ, हम तो इसने भी सही मानां थे पहला तो, पर के बेरा था आरयां की गां सै या। बस, बस, रहण द्यो, भतेरे आलम ला लिए तमने, म्हारी भी इज्जत सै, छोड़ द्यो किमे, शरमा ल्यो। जै इज्जत सै ना, तो अपनी ने ले जा गेला। तो फेर इसी ए बात थी, तो पहली बताओ और मेरे धोरे मारण की के जरूरत थी? मन्ने तो कोए हाथ ना लाया, ना पांच आंगली लगा के भी देखी किसी होया करे। अगली के तो मारी सै। ला दी तो क्या हो गया? गलती करी सै अगली, रुपये काढ़ कर इन धोरे भेज दे, जब के कर ले यार? पुलिस ने बुला दे यार। कुछ ना करे। सारा देश करे है, के मार के गेर दे के? देश का ठेका है के हमने मारा? हमने घर का ठेका सै, ठीक? अरे पहले कर चालती हो ले तो और। अरे या भी थारे घर ने सै, कित जावै चाल के ने? थारे जावे। थारे जावे और कित जावे? थारा बोबा भरेगी या। बस ठीक सै, मैं अपनी ने ले जाऊंगा और अपनी ने राख लूंगा भाई। अपनी ने पद्दी बैठा के ले जा, ले जा आड़े तै पर। और चले जाओगे तो अच्छा रहेगा, इब घणी देर हो ली है। कदे चा पाणी की बाट देखते हो। टेसवे भी बाहवै है इब। बांट दे रे। इसी बसाण आली थी ना, तो बसा के दिखांदी। देख लाडो, मन्ने भरोसा है तेरे पे, लेकिन एक बार तू तेरे मुंह तै साची साची बात बता दे, क्या हुई थी? मैं झूठ क्यों बोलूँगी भाई? मन्ने के चाहिए? मैंने कदे 5 रुपया की चीज भी ना मांगी उन पे, अर कदे गलती तै मांग्या भी ना, तो बोल्या तेरा खसम के कमावै है? सारा घर का काम करया करती, अपना तो करया करती, जेठ जेठानी का भी। रहना सहना भी जेठ की पसंद तै करया उस घर में मैंने। और क्या चाहवैं मेरे तै? कदे तो मार पिटाई का नाम, कदे चोरी का नाम, कदे बोल्या या तो अच्छी बोलै है। भाई, खसी तो वे खुद करें नै। हर रोज नया तमाशा था उनका। फिर भी मखा किमे बात ना, जितने दिन टपे टपण दे, किमे बात ना। पर आज, आज तो हद होगी। खुद ने नाम लगाया, खुद ने मारपीट करी, अर खुद ने तेरे धोरे फोन कर दिया। बस रो ना, सारी समझ गया मैं। अर मन्ने तो नू लागे है, इकी जिठानी की चाल है उस घर में। चालैगी क्यों ना, दो आने जो कमावै है। अरे वा किस तरह बैठी थी, मैं गया जब, छोरी की ढाल। अर एक अपनी छोरी का हुलिया देख। हाँ भाई, वा दो आने कमावै है, तो सेवा तो मैं भी करया करदी, उस तै घणी मेहनत तो मैं भी करया करती घर में। बेबे, किते न किते गलती म्हारी ए है। जो उस टाइम पे इतना जोर हम तेरे ब्याह पे ना दे के ने तेरी पढ़ाई पे देंदे ने, तो आज उनके मुंह बंद होंदे। सही कहो आप, या पहल भी मन्ने ए करी है। जब छोरी ने मैं पढ़ लिख लेण देऊँ अर तो अपने पायां पर खड़ी हो जा अर उनकी बराबरी में जाकर कमावै ने, तो आपे कदर करें अर वे। इब इन बातां का के फायदा है भाभी, मेरी जिंदगी खराब होणी थी, वा तो हो ली। क्यां तै? भूल जा तेरा ब्याह होया था। अपणा दाऊं सुथरी तरियां अपणा पढ़ लिख, अपणी लगन दिखा, जुणसा कोर्स करणा वो कर, रुपये हम लावांगे। और उनकी नाड़ नीची करवा। काल नै वे आके आड़ै भीख मांगैं, म्हारी बहू नै म्हारे गेल भेज द्यो।